आशा हे कि उम्मीद हे, ठीक हे, उम्मीद हे कि आप मन सब बढ़िया बढ़िया एकदम कुशल मंगल हवा। तो संगवारी हो, अभी का हे, अब मैं अपन गलती का तो दोहराना नहीं चाहूँ, मतलब अपन आदमी यार, अपन आदमी न का छुपाना, काहे टाइम नहीं मिल पात हे ना वीडियो डाले के, तेकर नाव लेके थोड़ा होथे। अउ आज तुहन बर मैं ऐसे वीडियो लेके आया हूँ कि एक समय के जेकर कहे जाए हमर जीनियर जी, शक्तिमान, शका लका बूम बूम, है ना, इन सब जेन प्लेयर मन रहिस हे, वो मन तो सब ठीक हे, जेन प्लेयर मन रहिस तेन। अभी जो हमन बात करबो न, अभी जेन हमर भारत के सुपरमैन हे तेकर बारे म, अउ जेन विदेश के सुपरमैन हे तेकर बारे म। त यहाँ चर्चा इसे हे कि हमर विदेश के सुपरमैन हर बेचारा मन का शक्ति, ताकत, पावर, लौड़ा लहसुन जो भी मिले हे, ठीक हे, बढ़िया हे, अच्छी बात हे। तो मिले हे, वो बेचारा मन जनसेवा म लगा रहे हे, है ना। अब ताकत तो दादा अतका मिले हे कि ऊपर ले गिरत हेलीकॉप्टर का गड्ढा म जाए ले बचावत हे। तो पहली तुमन थोड़ा वीडियो देख लेवा, फिर मैं आगे बताहूँ। ठीक हे, ये हर तो बेचारा हर कहीं न कहीं बढ़िया देश सेवा, जन सेवा, विश्व सेवा करत हे। अउ इहें कति दूसरइया कति हमन देखबो न, हमर जो हवय माननीय महोदय, हमर भारत के जेन सुपरमैन ददा, सुपरमैन, पहले एकर वीडियो थोड़ा देखा, फिर मैं बतावत हूँ तुमन का का हाल चाल हे तेला। तो ये हमर सुपरमैन के होगे एंट्री। ये पहुँचिस मैडम हर देखाइस गुंडा। अब गुंडा के देखा दिस, चल ठीक हे, अब सुपरमैन हे भाई, अतका ताकत होही, जब विदेश के सुपरमैन हेलीकॉप्टर के रोकत हे तो पक्का तीन चार झन का लपेटही। कैसा लगा मेरा मजाक? अब ये लपेटत हे कि नहीं लपेटे? अरे दादा, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। ये बात बेटा, ये बात पूरा खाए खजाओ बत्ती आए। ये लौड़ा वो तो आदमी देखबे नहीं करिस कति गे तेका। चल ठीक। भाई, मारो, मुझे मारो। ठीक हे, सब भगिच फटे हाल, का करे बेचारा मन। अब ये मतलब पंखा के मजा लेथे, बढ़िया। रानी मखना मावो। अरे ठीक हे ना भाई, अब हो तो गे, बचा तो लिए हीरोइन का, अब जान आओ आने काम करना। ये लो, सस्ता चड्डी के संग नाचना जरूरी हे का?